उतना सुंदर मलिकार आज तो व्यासो जी निमन बने। अरे अब कहे के पंडित जी के द्वार पर एगो पंडित जी व्यासो बने। सुखंडी हम उम्मीद करता नहीं कि पवित्र गौनाई होई। पवित्र गौनाई करकरोहट ना करेला बाबा। हां हां तब ए मर्दे पागल लोगल साचो पागल हुआ का हो मैंने अभी का जनिया का हम निमनो कहते तो हड्डा चेयर देता है पूरा किरासन हो ए पागल हुआ कहते रामा बाबा के माध्यम से भव्य स्वागत माला अंग वस्त्र पैसा और संगे संगे हमारा अभिषेक तिवारी जी के भी स्वागत भाई। ये मतलब भाई दोनों ब्यास के स्वागत एके संगे होके ना तो एगो ब्यास के हो जाए नो एगो ब्यास के छाती पर डर लगे हम भूला मत आ छोट गौनिहार होले तो और उनका डर लगे लोग हमरा के भूला जाए फिर हंसत रहे जंटर मंटर जादू टोना ए मर्द हम हेता ना निमन बात कहते नहीं ए भाई साचो हुआ का हो तो देखिए पंडित जी के द्वार आ पंडित जी हमारे बेंजू बाबा हैं कितना सुंदर लय बजावन केता ना जावन ना बनिया हो मैया मैया सिकियो ना डोले हो ताही बनवाना मैया मोरी लावेली झुलुआवा हो ताही बनवाना बेंजू वाला के यह ड्यूटी है फर्ज है कि जितना दरगौनिहार सुमिरन वंदना गावे बेंजू वाला भी निमने लय बजा ऐसे का हो हमके सामने जे भी विप्र देवता बैठल हो जे भी गर्जीवन हो कब कि ना भाई हलचल के मंडली सेटिंग में बा इस सुमिरन गावता रे त इनकर बेंजू वाला निमने लय बजा भक्ति में रोमी गइल बा राम गइल बा भैया रात भर रही टांग के घिचब कारो ना एगो काम करी ना तले गाओ तई 1 घंटा नु तब ठीक ना तो हम गावत रही तो अभिषेक बाबा कर लेती फोटो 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 गलती ना अभी ना कि हम कहीं के माई आवो लाज के बचाओ ना आ तले यहाँ के शुरू कर दी कि बाबूजी कहत रे ना रहे दे हम घर में आ 4 बेर वो रहन आवता दिन भर में आ हो गनी कंगाल हम माल के चौक ए जे बाबू भाई अभी तू गौला बजौला ना अब पानी पिए लगल साचो पागल है का है ये हमें हलचल जंटर मंटर जादू टोना तब गणेश जी के बोला दिया कि ना सोना ना चांदी ना धन मांगी ले अरे बाबा खाली राउर दर्शन मांगी ले बाबा
ना जानी ना धनमानी ले ओ बाबा खाली राउ पर सम्मान परी सुमिरा नवा खोली दे परी सुमिरा नवा खोली दे करमवा करला ए बाबा ए बाबा ए बाबा आओ ए बाबा आओ बाबा आवा मुसवाला हाँ नवीन बाबा है नो नवीन बाबा नो हजारों हजार रुपया पुरस्कार बाबा का पलगे करब हाँ अच्छा रुआ हेने आई रौरा विप्र देवता है रौरा रुआ मंडली में हमरा लात धरी रहे हाँ मंडली साजे खाली अभी परमानेंट हमरा कलर। मंडली पर लात धरी और जब गाछ तो उनका मुंह पर लात धरी। मंडली साजे खाली खर्चा लगी परमानेंट रखे कोई पागल लोग नानू है सचो पागल हो का हो जंटर मंटर कैसे कैसे सुदर्शन हमरा के याद पड़ दे सुदर्शन ने कहला के जरूरा शुरू कर हमके रह जा छोड़ी बाबा खेर सबका सब पहिले होके पूजनवा सब जनवा के सबका से पहिले होके पूजनवा सब जनवा के तू ही अगुआना सबका से पहिले होला तोहर पूजना सब देवता नाम हाथे तू ही प्रार्थना गावे हल चलावे गावे हल चलावे कुछ न पूछाना ए बाबा ए बाबा ए बाबा पंडित जी का हम पैसा लेबे ना करे अरे राती में लिहल जाला अरे ना भाई सोच के ना खिले तब अब बाबा देनी है तो ले लेनी ऐसे हाँ सोचनी कि अगर अभी ना लेब नु हाँ तो सवेरे विदाइयो पंडित जी से लेबे ढेर घाटा हो जाए बड़ा घाटा हो जाए हाँ। तने को ताली होकर के चाहे हालांकि पैसा ले ले हाँ। 1 रुपया में हम खर्चा ना का कर करो हमार बेंजुओ बादक पंडित जी हैं आई। आ 3-4 महीना के बाकी चलता ही रोज तगादा पर बनी है रोज तगादा पर बने मेरा पैसा आज के पैसा बुझी कि बबे के घर काल राहुल गेहूं बुआ जी पैसा मिली तो आ देखी नवीन बाबा